कैसन दुल्हवा है, काम कौची करा है। जीजा हो कैसन दुल्हवा है, काम कौची करा है। जीजा हो एक एक बात हमके जल्दी बतावा हो। जीजा हो व्हाट्सएप वाला फिगर ओकर जल्दी दिखावा हो। साली जी नीमन दुल्हवा हो, काम बढ़िया करो हो। साली जी नीमन दुल्हवा हो, काम बढ़िया करो हो। साली जी फोर व्हीलर गड़िया फोरे चुनर चलाबो हो। साली जी फोर व्हीलर गड़िया फोरे चुनर चलाबो हो। कैसन विचार ओकर कैसन परिवार है, जल्दी बतावह जीजा कैसन घर दुआर है। भाई बहन में बड़ा है, बड़ा जिम्मेदार हो। नीमन विचार ओकर नीमन घर दुआर हो। का बुझलो साली जी नीमन दुल्हवा हो, काम बढ़िया करो हो। साली जी नीमन दुल्हवा हो, काम बढ़िया करो हो। साली जी फोर व्हीलर गड़िया फोरे चुनर चलाबो हो। जीजा हो व्हाट्सएप वाला फिगर ओकर जल्दी दिखावा हो। कितना है पढ़ल लिखल, गोर है कि कार हो। हमरे नियन चाही जीजा लइका पतार हो। आइए बीए पास हाको हीरो जैसा लुक जी। तोहारो के रख तो साली हर दम खुश जी। ड्रामा साली जी नीमन दुल्हवा हो, काम बढ़िया करो हो। साली जी नीमन दुल्हवा हो, काम बढ़िया करो हो। जीजा हो व्हाट्सएप वाला फिगर ओकर जल्दी दिखावा हो। साली जी फोर व्हीलर गड़िया फोरे चुनर चलाबो हो। कर ला बिया साली जी।